नायक, कारभारी, पोलीस, पटिला, सरपंच, उपसरपंच, नानक्या मोठे, डाय शाणे, तरुण मंडळी, बालमंडळ, हॅलो। गणेश मंडळ, महिला मंडळ, संपूर्ण गोरसेना, लावा लस्कर। हॅलो। याडी बाप, भाई बेन, पुपी पप्पा, नानी नाना, काकी काका, मामी मामा, मोठी याडी, मोठो बाप आणि दूर दूर राजगुण बसणारे अभिमानी भक्तजन, सेन मारे सामती आणि हमारी मंडळी सामती प्रथम जय सेवालाल। भगवानेन वंदन करूचू। सज्जनो, तमार हमार नगरीर माईती आज हमारे कैलासवासी मारोती राजाराम राठोड ए बापून देवाज्ञा वेगी जेन आज 1 वर्ष पूर्ण दन वेगे। प्रथम पुण्यतिथी आणि प्रथम वर्ष श्राद्ध, प्रथम पुण्य स्मरणेरो दन। भगवानेन वंदन करूचू मोतीवाळा जे हमारे मारोती बापू तारकन आयच, एन सुख शांती जागा द, पुनरुपी मनक्यारो जन्म द, अतरा वंदन केतो हुयो। भगवानेन वंदन करतानी मार मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात करूचू। हो, गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म श्री तस्मै वै नमः। अलंकावती मा पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदितो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता घडो मा पुण्यराशी। नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेशाची। सेवालाल महाराज की जय। जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। श्री राम महाराज की जय। बोलो सब साधु संतन की जय। आज ज्ञानानंद की जय। गुरु गोपीचंद महाराज की जय। प्रभु बाजी महाराज की जय। आज ज्ञानानंद की जय। कोण बोलावू सगुणा। बहुत बढ़िया। चराचरी वास करवा चैतन्य शक्ती। वा, वा। पारब्रह्म जगद्गुरु सेवादासजी महाराज। शाबास। सेवालाल महाराज चरण कमले नमन करतानी। अरे वा। मुंड्यांगेर कार्यक्रमेन सुरुवात छ विजू। वा भिया। संत के, भजन कीर्तन कशासाठी? माणसात माणूस घेण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? भवसागर पार करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? मनोरंजन करण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? तंडे बिघडण्यासाठी. भजन कीर्तन कशासाठी? खाली पडलेले पैसे खिशात टाकून सकाळी घरी जाण्यासाठी. म्हणजे? वरच सारू आयचा नी। म्हणजे पिसा सारू। दिनेश करून तो आलडायन आयचा। आलडायन कोनी। हा। वेंडो। हा। संजय पवार आपणेन फोन लगाय। वा। हो? हा वा। तरी संजय भियान मार तारीख भरी छ, मंटान ले मेलो तो म तारीख। कोनी रे, घरे जे ते लबाड बोल मत रे। भगवान जागा देनी लबाड बोले म्हणजे बडा। म लबाड बोलूच नी। अजिबात बोले नी। अन माती लबाड वेई नी। नाही, माळकरी मनक्या ताबड्यात देश चालूच नी। माळकरी सासीच माळ, माती लबाड वेईच नी। अजिबात वेनी। पंढरपुरेर वारकरी मनक्या लबाड कशेन बोली? म लबाड बोलूच नी। अजिबात बोले नी। म जर लबाड बोल रो वियो तो रात भरेम ढोलक्यावाळो मर जाय, कलडो ठट वे जाय, टेजे। काई मत करे। काई भेजा नी, मर जाय नी तार। कोनी, कोनी, कोनी। हा। संजय भियारो फोन आयो। आयो, आयो। ओ लारती हमारा अंबर भिया सुद्धा लगाय मन। लगाय, लगाय। चालो मको संजय भिया। हा, तार शब्दे पर्या जतो वत हम आवाचा। आवाचा, आवाचा। संजय भिया शब्दे पर्या जतो वत हम हजर वेजावाचा। वाचा, वाचा। एक प्रेम छ आणि जिव्हाळा छ। जिव्हाळा छ रे भिया। हा? हा, बरं। करतानी शब्देन मान देतानी दी येत दिग्ध्याय। आवगे, आवगे। आज हमारे मारुती बापूरो कार्यक्रम। वा, वा। वर्षे श्राद्धारो कार्यक्रम छ। शाबास। हरिनामेर माई साथ देवाळ हमार सावेत्राबाई। वा, वा, वा। कर्नाटकेती वो सुद्धा आता आवगी छ। वा। चिंचोली तालुका। हा। कोरवी तांडेती उंदुर सुद्धा आता आगमन वेगो। शाबास। उंदुर सुद्धा कोटी कोटी प्रणाम सावेत्राबाई मंडळीन। करतानी मुन्यागेर कार्यक्रमेन सुरुवात करू छु। वा, वा। करू विनंती तोन सेवा भाया, गाद परली बार मारी नया। करू विनंती तोन रामराया, गाद परली बार मारी नया। विनंती तोन सेवा भाया। गाद परली बार मारी नया। विनंती तोन रामराया। वा रे वा। 11 बरसेर उमर रे माई। बोल, बोल। बापेरी लकडी लीदो हाते माई। वा, वा। सखा बिखा सोबत रे माई। भाया जारो तो जंगल रे माई। करू विनंती तोन सेवा भाया। सेवा। शाबाश। विनंती तोन रामराया। हा, वा रे वा। हाक मारू सेवा भाया जो। बोल, बोल। गरीबेन सेना साई वेजो। वा, वा। अरे समाजेन आशीर्वाद देजो। ए भिया। कत बेटो रूडी महाराजो। विनंती तोन सेवा भाया। हे। विनंती तोन रामराया। वा रे वा। चुरी राजा व्यापार करारो। बोल, बोल। नाम तू लगायो। वा, वा, वा। मारी छोरीरो वेतन बचायो। ए भिया। जगे माई नाम तू कमायो। विनंती तोन सेवा भाया। विनंती तोन रामराया। चाटी, चाटी आवाज। ट्रिपल, ट्रिपल चला, ट्रिपल फक्त। हा, पवरागडेन धामा तू बनायो। बोल, बोल। हा, कत बेटो रूडी महाराजो। अरे समाजेन आशीर्वाद देजो। ए भिया। हाक मारू ओ तू आयो। मोतीवाळा। वा। ए सेवा भाया। शाबास। सारी समाज तारो छ। विको बंद करा। शेवटी दुखरो। शेवटी, हा, खालचा आवाज तो विको बंदच करा। हा, शेवटी दुख रे तर। वा, वा। सुख रे तर, सुखेन माई टाळेवाळो तू छी। शाबास। करतानी साधु संत परमात्मा के। वा। क्षणोक्षणी हाची करावा विचार, तरावी अपार भवसिंधु। हा, वा। आज हमार मारुती बापू चलगो। एन 1 वर्ष दन पूर्ण वेगे विजू। वा। पछ काई छ मनक्यारो आत। हा। ए जगेर माईती राजा महाराजा जपी तपी चलेगे। चलेगे। शेवटी तमार हमारो नंबर लागेवाळो छ। हा, शेवटी तमार हमारो नंबर लागेवाळो छ। वा, वा, वा। साधु संत परमात्मा के। के, के। मनुष्य देह दुर्लभ, संत के। हा। मरने मरने से क्यों डरते बंदे, मरना तो खुशहाली है। शाबास। मरे सारू चमकेर छे, हानू संत केन चलेगे। साधु संत परमात्मा करतानी तमार सेवार माई हम हाजर वेगे। वा, वा, वा। हमार संजय भिया हमने नाते लगस उपस्थित करनाको। शाबास। तमार हमार मोटो उपकार छ। हा, कशेर महाराज। म्हणजे भळगे आपण एक जाग। आवनी, आवनी, भळा जानी ना, आपणो काम नी भळेरो। हानू कोनी विजू? हा। साची भळगे। हा, भळा जा, भळा। काहीतरी पुण्याई छ। पुण्याई छ रा आपण बाप दादी दादा। हानू कोनी? हा। खरोखर तमार हमार पुण्याई छ। हा, पुण्याई छ महाराज। बराबर? हा। ये घरेर अनाज रा हमारो। अनाज रे, घरे लेजो नी पोताती सवारती। भरन लेजो नी, दीदी पोता वटान लेजो नी। ए, हानू कोनी केरो। हा। ये घरेर अनाज म्हणजे ये घरेर प्रसाद रा हमार। हा, रा, रा, रा। हानू कोनी पण प्रसाद रे भाकर। बराबर? अनाज रे जसो काय तार दादा कमान मेलगो। आई ताल जवा। काई मत करे। हा, म कत काई केरो छू बा। दादा न मार दादा एकच छ। हा, एकच छ रे। पण हानू केतो मत रे। हा, तू कु काई केरो छी बस? म्हणजे? मार घर अनाज रे कजात। बराबर, आता प्रसाद रा आपणो। हानू कोनी प्रसाद रे भाकर। करतानी सुंदर असो विषय तम दिने छो। वा, वा। संत मोटो क देव मोटो? आवनी, आवनी। हा? वा। अन तमार विषय पर हम चालेवाळा छा। शाबास। साधु संत परमात्मा के। हा। एनच के मेले। वा, वा। सुख मळ जाय चारी वाटेरो, सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो। सुख मळ जाय चारी वाटेरो, सुख मळ जाय चारी वाटेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो, प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो। येती मोटो देव जगेम कती छेई भिया। कुण छ देव? हा? देव छच कुण? म महाराज चुक तू छी। हेलो। मन गिरा किंचित दे। कनी तू? देव छच कुण? मन काय मालम? सामळ। शाबास। म काई के दिनो? हा। सुख मळ जाय चारी वाटेरो। वा, वा। प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो। प्रेम मळनी, मळनी याडी बापेरो। ओ बाप मळेवाळ छे तुमने। वा। वो बाप मळेनी भेना? मळेनी, मळेनी महाराज। वो बाप मळेनी, याडी आणि बाप छ। हा, आपण कते लगत छ। वा, वा, वा। अतराच कोनी म्हणजे काई कच। शाबास। तू तो केतो तो घर संसार। बोल, बोल। तू तो केतो तो घर संसार। वा। मारी याडी सार किदी बेटार सार। लगा। मारी याडी किदी देख बेटार सार। देख, याडी किदी बेटार सार। बाप विठ्ठल तारो, याडी रुक्मिणी। बोल, बोल। बाप विठ्ठल तारी, याडी रुक्मिणी। खरे देवी देवता येस बेटे जनी। येस देवता, एक बेटे नी बेटे। खरे देवता, एक बेटे नी। सुख जायच्यारी वाटेरो रे। सुख जायच्यारी वाटेरो प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो प्रेम मळेनी। मळेनी यारी बापेरो। देवा पायासी गेलो, माझे मी देव झालो, माझे मी देव झालो। पच देव छ कत? हा? देव छ कत? अरे मन काई मालम रे। मन जर देव कळो तो तार जागे म तुकारी मारते हो नी। बराबर। बराबर। हा। देव छ कत? मन काई मालम रे? येच देव। हा। ये बेटे देव। ये देव। येच देव। हा, ये देव। आणि ये बेटी देवी। ये बेटी देवी महाराज। ये बेटी देवी। देखनी टोटल माते पदर लेले बेटी बिचारी। ये देवी, ये देवी। हा, ऊ बाई आप ढाकरी ढाक मत या। आप कशेन ढाकेची, मार मासी आप ढाकरीच। येच देव। हा। येच देवी। हा, ये देवी। ओच देव। ये देव। म तमार बेटा छू भेना? हा, तमार बेटा छ्या। म तमार याडी बाप छो। हा, ई तमार बेटा। अन म तमार बेटा छू। दीदी एकर नाम ई कर दो। म तमार बेटा छू, एकांत नाही काई बाटी खरायनो तू। हानु छेनी हो। हा। का केरो छू म? का? पच ओन देखो कुण? हा, कुण रे? ओ भगवानेन देखो कुण? केन मालम? बराबर छ? हावनी। पच भगवान येच। अच्छा, अच्छा। अन देवेन देखेन जारे सा कत? कत रे भिया? काशी मथुराती देव पायनी विजू। आहा। अन काशी मथुराती देव येनी। शाबा। दास या बाळकेरो पाळो दिवाळो। दास या बाळकेरो पाळो दिवाळो। खरे देवी देवता याडी बापेन मानलो। बोल, बोल। जगेरे माई भिया किरती कलाळो। जगेरे माई भिया किरती कलाळो। किरती रूपेती भिया उडतानी जाळो। सुख मळ जायच्यारी वाटेरो रे। सुख मळ जायच्यारी वाटेरो। प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो प्रेम मळेनी, मळेनी यारी बापेरो। हो, एनच के मेले पण जगेर माई सेती संत मोटो छ। वा। ई म केरो तुमने। हावनी, हावनी भिया। कुण मोटो छ? संत। संत मोटो छ। वा। ओ देवेन देखे कोनी आपण। हा, हा। देवेन देखे कोनी। वा। संताचिया संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथ। सेती श्रेष्ठ विये तो संत छ। वा। अन सेती श्रेष्ठ विये तो, सेती खरो विये तो संत छ। शाबास। म देवेन देखो कोनी विजू। हा, हा। देखो काई म? मन काई मालम रे? तू मन विचारो जी बडा। हानु कोनी केरो। अब तार पैदा कना हुयोच को, मारो कना हुयोच को, केन मालम? सांभळी भोकण्या। हा? काई? मार वाया वेगो आपका। हा, महाराजेर पुंगी वाजगीस। वाया कमत पुंगी कर। कोनी, मार वाया वेगो। हा। हा। वाजगो। मार वाया वेगो। वेगो। 7-8 महिना वेगे। 7-8 महिना वेगे। हा। वा। हा, 7-8, जना म जांग्या पेरतो तो। हा, जना जांग्या पेरतो तो। बोरतळा आये जना दिसना जांग्याच पेरन आयो तो। हा, आब धोती पेरन लायस। आब धोती पेर लिदो छु। आब दुमार बलाव घाघरो पेरन आवस। शॉर्ट छ नी चेंजिंग। हा, देख नी महाराज, धोती कम बसतेस काय बडा तार। थांब रे। मन तार काही आवडरो कोनी महाराज। हा। एकच चीज आवडरी। कसे? खाली कपडा आवडरोस। कु काय? कपडा ही कमी बेस्टच काय भला तार। कुके कम? अब्बा, डब्बा आणि छब्बा, चार पाच कलर। सबा लियाई छु, आब गरीब मनक्या छु। हावनी, हावनी। म काई मोटरा मोटो मनक्या छेई। छेई, छेई। हा? हा। पण देख नी। देख, देख। का केरो छु म? का? आब दोई भाई तो हम अतरा दन भाई वेते। भाई वेते। हा। वा। आब दोई भाई साडभाऊ छा। हा, साडभाऊ छा। सगे साडभाऊ वे ना? सगे, सगे बाजू कोई देरे कोनी नी। देरे, एकच जाग खपे छा दोई। देरे ते, देरे ते। हा। पण सगे साडभाऊ छा। वा, वा। पण म का केरो छु? का रा? देव जर खरे विये विजू। हा। जते लगस याडी आणि बाप छ। हा, इंदु टिटवा दाबो। काई? हानू छे। हा। जते लगस याडी बाप छ। अच्छा, अच्छा। कती जायेर गरज छेनी। छेई, छेई भिया। वो जगेर माई। हा। देव छ, सेती मोटो जर बणते विये। हावनी, हावनी। सेती मोटो जर करते विये। हा। जगे माई रो। संत सेती मोटो। दुनिया माई रो संत सेती मोटो। दुनिया माई रो संत सेती मोटो। माई रो संत सेती मोटो। कुळादीको सेवालाल। एकली देव राम राम। दुनिया माई रे। कुळादीको सेवालाल। एकली देव राम राम। दुनिया माई रे। दुनिया माई रे। बाबा। साधू सेती मोटो संत म्हणजे। हा। एनच के म्हणजे संत आले घरा। तोच दिवाळी दसरा। तोची? दिवाळी दसरा। बस देवेन कोण दिटो? हा। हा? निया तू दिटी? कोनी, मार याडी छी तू। हा। म तार बेटा छु। म चुकीर कोनी केरो। हा। पण देवेन देखे कोनी आपण। शाबास। सेवा भायान दिटे काई? को? पण रामराव बापून दिटे। देख दे। दिटे नी? सेवा भायान दिटे कोनी, पण रामराव बापून वा। दिटे। दिटे, दिटे। रामराव बापू केगो समरे। ए, देवजी चव्हाण बेटो भजनेमा। मारुती बापूरो ससरो रे ना। 100 रुपया दिनो भजनेमा। अरे जमाईन सुख शांती रे देश। काई को सेवा रामराव बापू? वा, वा। हमारे देवजी बापू सामती हमने 100 रुपया बहुमान करो खास। का केरो छु मानो? शाबास। सेवा भाया केन चलोगो। चलेगो रा। सेवा भाया केन चलोगो, ई बात मान्य छ। वा, वा, वा। पण तम हमोन देखे कोनी, पण रामराव बापू गोरमाटी समाजेन को, गोरमाटीयो। हा। सांभळो कर हमार वाते। सांभळो, सांभळो। सेवा भाया तो केगोच। केगो, केगो। रामराव बापू ओर लार केगो गोरमाटी। हा। मार वात सांभळो। मार वात सांभळो। सेवा भाया को। सेवा भाया तो कोच। हा, रामराव बापू को। रामराव बापू को, रामराव बापू को जो आपण सांभळ मेले छा। हावनी, हावनी। रामराव बापू को गोरमाटीयो। कुकडी मत पोसो। कुकडी मत पोसो। वा। अन गावडीन मुसलमानेन वेचजो मत। वा। को खानो, खानो। हावनी, हावनी। कुकडी गु खुंदे तो 6 महिना सनी को तो 6 महिना। कुण? रामराव बापूर? के दिनो नी? हाव नी, 6 मिना। आपले मुंड्यांगेर वात। हा। अन वजी सभा भरीज नाको। को, को। रामराव बापू को, तमार कन दारू विय। हा। तमार कन गौ वेसणे विय। विय, विय। तमार कन बीडी विय। विय। तमार कन गांजो विय। विय। से मार खोळेम भर दो। हा, दे दो कलागो। दे दो। दे दो। जो दे दिने। हा, वो आज बणगे। वो आज बणगे। जे दिने कोनी। जो दिने कोनी। वो नुज नालीकन सोन रेगे। नालीकन कोनी सोरे। हा। हानू मुंडो कर रे। महाराज, तार कोर्स वेगोच काई? हा, लाजबी वाटे न तने। अब ऍक्टिंग काढ रोज बा मको, कनाई लेल दोजी काई मको। ए, थांब नी तू। पण हानू, हा। पण दे दिने। शाबास। कारण केरो छु, जगे माईर। हा। साधु शेती मोटो छ। साधु केती मोटो छ। हा बा। सांभळो मार वातेन। हा, कनी बापू। हा? हा। भक्त संत शेती मोटो छ। अच्छा, अच्छा, अच्छा। संत? हा। मोटो छ का? का रा? भक्त प्रल्हाद हाका मारो तो। हाके माई देवेन बलायो तो रे, हो रे। माई रे। लक्ष करो मार सामू। भक्त प्रल्हाद हाका मारो तो। हाके माई देवेन बलायो रे, हो रे। जेन भक्त प्रल्हाद केरे साहब। हावनी, हावनी। भक्त प्रल्हादेन भगवाने नाम लीधो। लीधो। भक्त प्रल्हाद भगवाने नाम लीधो। लीधो रा। पण वोरे सारू भगवाने नाम पडो। हावनी, हावनी। केरे सारू? हा? केरे सारू? एक दासे सारू भगवान घर आवच। आवच। अन भगवानेन आणो लागच। लागल, लागच। हा। हा। का आणो लागच मालम छ? काई रा? पण से संत ही संत छ। हा। संत सेती श्रेष्ठ छ। अच्छा, अच्छा। जगेर माई संत सेती श्रेष्ठ छ। हा। करतानी संते सारू भगवान घर आवच। घर? घर? आवे। राज कोनी। हा। मीराबाई भजी तीन मेन। ए जेरा पिले ना बता कोनी आई रे। मीराबाई हाक मारी देवेन। आयो वोरे सारू घर रे। माई रे। जेन मीराबाई केरे साहब। वाह। भगवानेर नाम जप जप कर। हा। सारी लोक गाळी दे लाग। लाग। बाप गाळी दे लागो। शाबास। भाई गाळी दे लाग। हावनी। घरेर याडी सुद्धा गाळी दे लाग। वाह। लोक लोहेर खंबेम भान नाके। भान नाके रा। जना मीराबाई परमात्मान हाक मारियो भगवानेन। वाह। आणो लागच कला। आवच, आवच, आवच। तू जर ना आयो। हा। सवार म जर मरगी, जेरेर पेला मार हातेम देरेच। देरेच। म जर मरगी। शाबास। अरे तार नामेन कोई लेनी। लेनी, लेनी। तार नामेन कोई भजेनी। वाह। अन तोन कोई वळखे वाळ छेई कला। हा, हा। भगवान। वाह, वाह, वाह। वोरे सारू हाजर वेगो। शाबास। वोरे सारू हाजर वेगो। हा। हाजर वेगो तो कत? कत रा? जेरेर पेलार माई भगवान वोर मूर्ति फरायन लगो। वाह। जना मीरान वाटो भगवान मार जेरेर पेलार माई फररो छ। ऊच कोनी मररो तो म काई मरेवाळो छु। वाह। हो? हा, बरं। का केरो छु म? शाबास। भगवानेन घर बला मेले जो कोण संत मोठे संत। हो, हो, आटे। हमारे संजय नाईक इंदु सामती सुद्धा हमने 51 रुपयेरो बहुमान छ, जेर बद्दल धन्यवाद, धन्यवाद। करतानी सज्जनो, साधु संत परमात्मा ईच के, क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावी या पार भवसिंधु। वाह। संत लेक लग्गे ओ लेके पर्या तम हम चाल रेचा। शाबास। संत लेक लग्गे ओ लेके पर्या तम हम जगेर माई फर रेचा। हा। ईच किंमत सेती मोट छ। छ र छ भिया। सुंदर असो म्हणजे जगेम कोई केरी छेई। छेई, छेई महाराज। आपण सारी जग मारो केरेचा। हावनी, हावनी। जगेम कोई केरी छेई। कोई केरी छेई महाराज। आपण केरे बेटा मार, बोडी मार, घर मार, दार मार, खेत मार, प्लाट मार, गावडी मार, केलडा मार। हा। केलडा मार, छेळी मार, नातीपोत मार, गणगोत मार, छेळी मार, कुकडी मार, कुकडी मार, विंडा मार, विंडा मार, पिल्ला मार, माते मार, जुए तार। से मारो। हा। मारो, मारो, मारो करतानी आते लगस। आवगे चा महाराज। आवगे। आव नी, आव। जगेम कोई केरी छेनी। छेई, छेई रा। श्वासो श्वासी मनक्यार जन्म बळो छ नी। वा। एक दन, एक दन ये मनक्यान जाणो लागच। जाणो छ रे भिया। साधु संत परमात्मा के। के, के, के। ए मनक्या। आज हमार मारुती बापूरो शेवटेरो प्रथम पुण्यतिथी छ, म्हणजे प्रथम वर्ष श्राद्ध। हा। पुण्यतिथी प्रथम छ। पहिल। पहिल पुण्यतिथी छ। शाबास। पण एक एक भजन, एक शेवटी पिसावाळो जर विये, धनेवाळो जर विये, रपियावाळो जर विये, वा। तो एवटी शेवटी एक दन असो वेवाळो छ। हा बरा। सारी जग तोन भूल जाय। वा, वा। सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय। सारी जग तोन भूल जाय रे, सारी दुनिया तोन भूल जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय रे मनक्या, कुडी छोड मा जाय। संत के, क्या लेकर आया था जगत में, क्या लेकर जा। Hello, hello, hello. मुट्ठी बांध कर आया बंदे, हाथ पसार कर जाएगा। असो जन्म परमात्मा दिनुस, टाइमेरो बंधन छ। टाइमेरो बंधन छ। शाबास। बोलता बोलता शब्द रे शब्द योग्य तमाकती क्षमा मांगन परमात्मान वंदन करू छु। आज होनी दयाळू भजनेमा, आज रे सेवा। तारो समाज। जय सेवालाल, जय रामराव बापू, जय सेवालाल, जय सेवालाल। Hello, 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 hello. अबे महाराज।